नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. गोय कर्नाटक शिमेचेर आशिल्लो दूधसागर धबधब्या लागीं बांदिल्लो एक ल्हानसो पूल पावसाक लागून कोसळ्ळो. जुएडा गोंयांत दूधसागर धबधब्या लागीं बांदिल्लो एक ल्हानसो पूल कोसळ्ळो. 40 पर्यटक अडकले, पूण थंय हाजीर आशिल्ल्या लायफ गार्डान तेमकां वाचयले. ही घटना सांजेर घडली. गोय कर्नाटक शिमेचेर आशिल्लो सुरम्य दूधसागर धबधबो व्हड प्रमाणात पर्यटकांक आकर्षित करता. पावसाळ्याच्या सुरवातेक पर्यटकांक हिंगा प्रवेश मेळना, पूण ह्या आठवड्याच्या सुरवातेक पर्यटकांसाठी खुला केला. पूण शुक्रवाराक सांजे वेळार अचानक पडिल्ल्या पावसाक लागून दूधसागर वयच्या वाटेर अचानक हुंवार आयिल्ल्यान हो पूल कोसळ्ळो. पण तातूंत अडकून आशिल्ल्या 40 पर्यटकांक दूधसागर हिंगा तैनात केल्ल्या लायफ गार्डान वाचयले आनी सतर्क रावचो इशारो दिलो. मुसळधार पावस आनी उदकाची पातळी वाडिल्ल्यान फुडले काही दिवस दूधसागर धबधब्या कडेन वयची न्ही असो इशारो तेमी दिलो. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. अंकोला बोळे ग्रामात रोजगार दिवस आचरण. अंकोला तालुक्याच्या वंदिगे ग्रामपंचायत व्याप्तीच्या बोळे होसगदे ग्रामात नरेगा योजनेमार्फत 3 लाख रुपयाची रस्त्या बाजूच्या गटार निर्माण कामगारी या जाग्यार शुक्रवाराक कुली कामगाराबरोबर रोजगार दीस मनयलो. गेल्ल्या 25 दिसाच्यान सतत प्रगतीत आशिल्ल्या या कामात 11 पुरुष आणि 6 महिला मेळन सगळे 17 जण काम करताले. अशे ग्रामीण भागातल्या प्रत्येक कुली कामगारान ही योजना चालीक लावूक ग्रामपंचायतीत फॉर्म नंबर 6 भरून जॉब कार्ड घेऊन 100 दिवस तेमी कुली काम करची संधी घेऊ जाय असे तालुका ICE फकीरप्पा तम्मण्णवर हेमी सांगले. या वेळार वंदिगे ग्रामपंचायत अध्यक्ष पुष्पलता आर नायक, ग्रामपंचायत PDO गिरीश नायक आणि ग्रामस्थ हजर आशिल्ले. भटकळात जाती द्वेष प्रसारासाठी खोटी तक्रारदाराक अटक. कारवार जिल्ह्याच्या भटकळात जाती धर्म विषयाचेर खोटी बातमी प्रसार करून धर्मात कलह जावचे सारखे झगडे लावून फूट घालचे प्रयत्न करतल्या 2 व्यक्तीक पोलिसांनी अटक केली घटना घडली. शिराली निवासी नवीन सोमय्या नाईक, नवीन व्यंकटेश नाईक हे दोघी हिंदू कार्यकर्ते. या दोघांनी वैयक्तिक द्वेषान 8 ऑक्टोबराक तेरनमक्की चर्चा मोकात एकमेकांत झगडे करून मान घेतले. नवीन सोमय्या नाईक हेका नवीन व्यंकटेश नाईक हेमी की चेन तकलेक मारून जखम केली. नवीन सोमय्या नाईक हो मुर्डेश्वर कुंभारचेरीच्यान आपल्या घरा वयताना चिट्टी हक्कल उक्रसा लागीं कोणीतरी TVS गाडयेचेर येवन आपणाक रॉड आनी चेनीन मारले अशें तेमी तक्रार केली. तेमी हिंदी उलयताले, तेमी दुसरे धर्माचे आसात अशे मुर्डेश्वर पोलीस ठाण्यार तेमी तक्रार दाखल केली. पोलिसांन सखोल चौकशी करतरेत खोटी तक्रार अशी खात्री जाली. हेमी एक जातीवाद करून लोकां भितर अशांती पसरतात म्हूण कळटरेत तेमकां दोगांक अटक केली आणि चौकशे दरम्यान तेमी ती चूक मान्य केली अशें कळ्ळां. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरां अशा 4 सदस्याली 1 वर्सा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. MyMarathaLagn.com या लग्न जुळवच्या संस्थेत नाव, जात, फोटो, ईमेल आणि फोन नंबर देऊन मोफत रजिस्टर करा. हिंदू धर्माच्या आपल्या लाईफ पार्टनराक इच्छुक आशिल्ल्यान MyMarathaLagn.com या वेबसायटाचेर वय, जात आणि शिक्षण नमूद करून तुम्ही जीवनसाथी शोधा.
अधिक माहितीसाठी संपर्क करा mymarathalagan.com. मोबाईल नंबर 8277089755. यादुरू mymarathalagan.com. बेस्ट मॅट्रिमनी सर्व्हिस. पनसोली हिंगा राम लक्ष्मणवाडा हिंगावीच्या रस्त्याची वाईट स्थिती. जोईडा तालुक्याच्या प्रधानी ग्रामपंचायत वाठारातल्या पनसोली हिंगा राम लक्ष्मणवाडा हिंगावीच्या रस्त्याची वाईट स्थिती जाल्ली आसा. ताका लागून ह्या रस्त्या वयल्यान वयच्या नागरिकांक धोक्याचे आशिल्ल्यान सरकारान रस्तो दुरुस्ती करची मागणी जाती आसा. पनसोलीच्यान राम लक्ष्मणवाडा हिंगा वयचेसाठी सुमार 4 ते 5 किलोमीटर जंगलांतल्यान वयचे पडटा. ह्या रस्त्यार व्हड प्रमाणात हत्ती आणि इतर जनावरां असतात. कच्चो रस्तो आशिल्ल्यान आणि पावसाक लागून चिखल जाल्ल्यान ह्या रस्त्या वयल्यान वयचे धोक्याचे जाल्ले आसा. शाळेंतले विद्यार्थी बाजाराक आणि कामाक वयचे लोकांले हाल जाती आसात. भूमी हक्कासाठी आंदोलन. जीव गेल तरी भूमी सोडण्यात अतिक्रमणदाराला इशारो. सिद्धापूर अरण्य भूमी हक्कासाठी नाईलाजान उग्र आंदोलन करचंय गरजेचे. प्रसंगार जीव गमोवचो वेळ येईल तरी हरकत ना, पण सरकाराल्या जबरदस्तीन जागो खाली करण्यात अशे अतिक्रमणदारान इशारो दिलो. अध्यक्ष श्री रवींद्र नाईक हेमगेल्या नेतृत्वात ऑक्टोबर 19 बेळगीच्यान सिद्धापूर पर्यंत 14 किलोमीटर बृहत मिरवणूक काढ पूर्वभावी सभा घेवचे बद्दल हलगेरी, वाजगोड, इटगी, क्यारगी, बिळगी, त्यागली, कांसूर, हसरगोड, हरसीकट्टा अशा ग्रामपंचायत व्याप्तीच्या सभेत अतिक्रमणदारान निर्णय घेलो. अतिक्रमणदाराक न्याय दिवूक सरकार निर्लक्ष, जनप्रतिनिधीली इच्छाशक्ती कमी, अरण्य कर्मचाऱ्यांच्यान अतिक्रमणदाराक किरकोळ अशी कृत्याचेर आळबंद हाडसाठी हे आंदोलन आसा अशें तेमी सांगले. ह्या वेळार रयत मुखंड वीरभद्रा नायक, मारुती नायक, विनायक नायक, विद्या प्रकाश नायक, सुमंगला नायक आणि इतर प्रमुख हजर आशिल्ले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.